बोल गौरी शंकर भगवान की जय। जिंदगी में जिंदगी को राज पाना चाहिए, जिंदगी में जिंदगी को मुस्कुराना चाहिए, जिंदगी में जिंदगी की अगर शर्त पूरी ना हो तो जिंदगी को जिंदगी से रूठ जाना चाहिए। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि माम्। राम राघव, राम राघव, राम राघव रक्ष माम्। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। लगे संवारन सकल सुर, वाहन विविध विमान। होहि सगुन मंगल सुभद, करहिं अप्सरा गान। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, छत्रपति हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, गांव के समस्त देवी देवताओं की जय, सब संतन की जय, सब भक्तन की जय। छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा में बसे आदर्श ग्राम बोड़रा और जिहां के पुण्य धरती में अथाह मेहनत परिश्रम करके विशाल धर्म मंच ला सजाने वाला आयोजक परिवार ला सबले पहिली हृदय ले नमन करत हन, प्रणाम करत हन, जिकर मया पीरित भरे नेवता पाके आप सबके दर्शन करे के अवसर मिलिन। हृदय ले सादर नमन हे ओ जम्मो दान दाता मन के, जिकर दान के बदौलत ये मंच सजथे। अतेक गर्मी में भी राम कथा में प्रेम लगा के बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन और ज्ञान मंच ला संचालित करइया गंगा मैया के वरद पुत्र आदरणीय उद्घोषक भैया जी, संगे संग हमर बिलई माता अंगार मोती के दुलौरिन बेटी, हमर धमतरी जिला के शान, हमर चंद्रिका दीदी जी, और संगे संग आपके गांव के आन बान शान, ये गांव के नाम ला दूर दूर अंचल तक जेकर नाम से जाने जाथे, जय मां विंध्यवासिनी बालिका मानस मंडली के हमर जम्मो बहिनी भाई मन ला हृदय ले मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो लइका मन के डहर ले सादर प्रणाम हे। आवा, हमर उद्घोषक भाई के निवेदन हे, शंकर जी के विवाह कथा ला सुना देबे कहिके। गांव-गांव के बिहाव ह 3 दिन में नी होय वो भाई। एक दिन तेल करबे, मैन करबे, त बराती आही, त चौथा दिन चौथिया जाबे का? त गांव असन के बिहाव ह 3 दिन, 4 दिन लाग जथे। अब मैं कतका बेर ले बैठूं, तेकर ठिकाना नहीं अभी तक। अब ले तब शॉर्टकट बिहाव मारे लागी। वो अलग बात हे कि अब के बहुत अकन बिहाव ह अंगूठा दबा के हो जथे। सज्जनों, लेकिन ये भारतीय संस्कृति में आठ प्रकार के विवाह हे। आवव, जेला वैदिक विवाह कथे, जेला देव विवाह कथे, श्रेष्ठ विवाह के रूप में जे भगवान शंकर और मैया पार्वती के विवाह के कथा हे। जीवन उपयोगी सूत्र के तलाश में आप और हम सब प्रसंग के चर्चा करबो, जतका दूर ले चल दे, ओकर पहिली गोस्वामी तुलसीदास ला पूछिस। मैं पहिली निवेदन करत हंव, कथा ल तुमन जतका ध्यान से सुनहू, मैं ओतकी कहूं, नित मोर करना गप मारे बर अब्बड़ अकन चीज हे। तो तुंहर ऊपर हे, तुमन मोर कर ले सस्ता वाला लेना हे कि महंगा वाला लेना हे, वो तुंहर ऊपर हे। तो चलो, मैं पहिली बिना प्रसंग के भूमिका के वंदना की ओर ले चलों। गोस्वामी तुलसीदास जी ग्रंथ के नाम रखिस भैया हो रामचरित मानस, लेकिन कथा जब लिखिस ना त शिव चरित्र से शुरू करिस। कोनो गोस्वामी तुलसीदास ला किहिस, कस महाराज, ग्रंथ के नाम यदि रामचरित मानस हे, तो भगवान राम के जन्म, राम के विवाह या राम के बहुत बड़े विजय यात्रा से कथा प्रारंभ होना रहिसे, लेकिन ग्रंथ के नाम ला लिख देहस रामचरित मानस अउ कथा शुरू करथस शिव चरित्र से। काबर? गोस्वामी तुलसीदास जी किहिस, मोर भाई, यदि राम के चरित्र में प्रेम करना हे, यदि आप राम के भगत हो, तो एक चीज याद रखना, राम भगत के लक्षण का। यदि आप राम भगत हो, तो आप ला कइसे जानही कि आप राम भगत हो? गोस्वामी तुलसीदास जी बताइस कि राम भगत के लक्षण का। बिनु छल विश्व नाथ पद नेहूँ, राम भगत कर लक्षण एहू। जेला भगवान शंकर के, विश्वनाथ के चरण में बिना छल के प्रेम नइ हे, त जान लेव राम भगत नइ हो सके। अर्थात राम कथा में जाय बर शिव चरित्र से कथा शुरू होइस। अब मोला शिव चरित्र कहना हे, तो मैं शुरुआत करत हूँ राम जी के वंदना के संग। बोल सियावर रामचंद्र की जय। हे सीताराम जी, करत हँव अरजी। हे सीताराम जी, करत हँव अरजी, मोर मयारू राम जी, करत हँव बिनती। बिरथा झन होवय मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। हे सीताराम जी, करत हँव अरजी। हे सीताराम जी, करत हँव अरजी, मोर मयारू राम जी, करत हँव बिनती। बिरथा झन होवय मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। सब में प्रेम बाँटँव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करँव तन मन देके। सब में प्रेम बाँटँव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करँव तन मन देके। मन निर्मल होवय, मन निर्मल होवय, झन रहय गंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। सीताराम चरण रति मोरे, अनुदिन बढ़ाऊ अनुग्रह तोरे। जेहि विधि होई नाथ हित मोरा, करहु सो बेगी दास मैं तोरा। शेष बचे जिनगी मा, शेष बचे जिनगी मा तोर करंव बंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले। हे सीताराम जी करत हंव अरजी, हे सीताराम जी करत हंव अरजी, मोर मयारू राम जी करत हंव बिनती, बिरथा झन होवय मोर बंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, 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 तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। बोल सीताराम भगवान की जय। हमर बहिनी मन मने मन विचार लगात हे, इंकर गांव के नाव गुदगुदा हे, त कस के गुदगुदाही, नावा नावा बात ला बताही, फेर कहींच नइये बहिनी। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अउ एक खांड़ी धान त 21 कठा बोदरा वाली बात हे। चलो, आप सबला प्रणाम करत, मैं चाहत हूँ आप सब एक बार टावर में आ जाओ। टावर में नी रबे तहन बात ह बने नी होय वो। कई झन देखे न हम छत में चढ़त रथे रही रही के, काबर टावर नइ हे कथे। त भई आदमी सन बात करना हे त टावर के जरूरत हे, अउ भगवान शंकर के बिहाव कहना हे त तुंहर मन के मोला पावर के जरूरत हे। भैया मोर, कोनो आदमी सन बात करना रथे त मोबाइल में बिल देना पड़थे, बिना रिचार्ज के बात नइ होय। आदमी सन बात करना हे त मोबाइल में बिल देना पड़थे, अउ चर्चा जब भगवान के हो तब तो दिल देना पड़थे। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, मैं नहीं कहता बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो। चले आए हैं हम तो राम कथा के खातिर, बस अपना प्यार ताली बजाकर उपहार में दे दो, उपहार में दे दो। बोल सियावर रामचंद्र की जय। बालकांड दोहा क्रमांक 91। प्रस्तुत प्रसंग ला विद्वान मन शंकर विवाह के कथा सिंगार के रूप में कहे जाथे। आवव, मैं एक निवेदन पूर्वक आप सबके बीच चलों। विद्वान मन के कहना हे, मानस में चार बार विवाह के चर्चा हे, जेमे दू ठन विवाह पूरा होइस अउ दू ठन अधूरा रहि गे। पहला विवाह भगवान शंकर अउ मैया पार्वती के पूरा होइस। दूसरा विवाह भगवान सीताराम जी के भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण, श्रुतकीर्ति, उर्मिला, मांडवी के विवाह पूरा होइस। दू ठन अधूरा रहि गे। एक देव ऋषि नारद जे विश्व मोहनी ल देखिस तहन ओ मई चुटई वाला बइहा गे रहय, बिहाव करहूं कहिके। भगवान ला रूप मांगिस, महाराज तोर रूप ला दे। काबर? जेहि विधि होई नाथ हित मोरा। भगवान जान रिहिस नारद ते अपन हित चाहत हस, लेकिन तोर बिहाव में होय हित में हित नइ हे। भगवान किहिस ते हित चाहत हस, मैं तोर परम हित चाहत हों। जा, ते चाहत हस तइसने होही किहिस। अब नारद ला लगिस कि मैं भारी स्मार्ट लगत हों। नारद अब जान डरिस, जाहूं तहन विश्व मोहनी मोला एकदम माला ल पहिनाही कहिके गाना गात जात रस्ता में, मैं तो रस्ते से जा रहा था। पहुंचिस विश्व मोहनी स्वयंवर में। विश्व मोहनी माला धर के आवत हे। नारद जी एकदम अइसे खड़े रहय, काबर ओ जानत गा भगवान विष्णु असन दिखत हों कहिके। आही अउ भकाक ले मोला माला ल पहिनाही रे कहिके नारद भारी खुश। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। विश्व मोहनी देखिस तहन लहुट के चल दिस गा। नारद कथे, अरे कइसे गड़बड़ हो गे? बगल ला देखिस त मोट्ठा वाला आदमी बगल में खड़े रहय, ओ किहिस, ओहो, ए त पूरा ओधा कर दिस मोला, देखबे नइ करिस। फेर नारद उठिस, दूसरा गली में जे डहन विश्व मोहनी माला धर के जात रहय, तेकर फेर आगू में खड़े एकदम, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। विश्व मोहनी फेर लहुट गे। अंत में भगवान अइस अउ उही ल माला पहिना दिस। नारद के बिहाव नी होइस, रस्ता म छेंकिस नारद हा। कइसे? भारी बड़ भगवान बने हस, परम स्वतंत्र न सिर पर कोई। लुगरा ल चीर के चेंदरा बना देस, मोर असन नारद ला बेंदरा बना देस। बेंदरा के कोई बिहाव होथे? बाप पुरखा देखे, अतना रटारट किहिस, फेर ओकर बिहाव नी होइस वो। त तीसरा नंबर के जे गोठ चलत हे, त नारद के बिहाव ह बांच गे। काबर? ओम नोनी बाबू ल मन नी करिस। सोझ गोठ ताय, नोनी ह बाबू जात ल मन नी करिस, तहन बिहाव नी होइस। चौथा बिहाव में बाबू जात मन नोनी ल मन नी करिस। ओ सुपनखा गे रहय दुखाही, 6 महीना सम्हरे रहय, भारी स्माइट। अउ वो जाके गोठियाए कम, मुस्कुराए जादा, भारी स्माइल करे, बोली बचन बहुत मुस्काई, लेकिन बाबू जात मन मन नी करिस ओला। तब वो चौथा वाला सुपनखा के बिहाव घलो अधूरा रहि गे। चलो, मोर बांटा में पूरा होए वाला बिहाव हे। सबसे पहली विवाह के आवश्यकता रामचरितमानस में शिव विवाह के काबर, एकर ऊपर चर्चा हो। पहला कथा के दृष्टि से बजरांग बरागी के पुत्र तारकासुर भगवान ब्रह्मा जी ला प्रसन्न करिस अउ वरदान मांगिस कि ब्रह्मदेव, मोल वरदान दे। ब्रह्मा हे तेन ह वरदान दे बर आइस, मांग ले तारकासुर। तारकासुर किहिस, महाराज, मैं काकरोच मारे झन मरों। ब्रह्मा कथे, मैं अमर नहीं हों, ते कइसे अमर हो जाबे? ते दूसरा वरदान मांग। तारकासुर अड़ गे। प्रीतम के रंग में रंगी सती को पिचकारी से क्या मतलब, सच्चे विरक्त सन्यासी को दुनियादारी से क्या मतलब। भर पेट मिले जो खाने को तो लुटमारी से क्या मतलब, जब पके टमाटर आलू है तो तरकारी से क्या मतलब। एमएलए बन गए नोटों से, विधायक बन गए नोटों से, जनता सारी से क्या मतलब, जब पट्टा निकल गया कलेक्टर से तो पटवारी से क्या मतलब। महाराज, यदि वरदान देना ही है तो अमरता के दे, नी त मोला दूसरा नहीं चाहिए। ब्रह्मा जी किहिस, हाँ हो, ते खाली नी जाय। तारकासुर, अइसे कर, तोला अमर हो जाय नी कहि सकों, तोर हिसाब से वरदान मांग ले। तब तारकासुर अर्थ लगइस कि भगवान शंकर के कोई झन पत्नी नहीं, त ओकर लइका कहाँ लाही? तेकर सेती तारकासुर वरदान मांगिस कि महाराज, शिव के तेज से जो पुत्र हो, ओकरे द्वारा मोर मृत्यु हो। ब्रह्मा जी अपन कल्ला काटे बर धकला करे, मस्त कहि दिस। तारकासुर वरदान पाके दुनिया में हाहाकार मचइस सज्जनों। सब देवता मन ब्रह्मा जी कर पुकार लगइस, महाराज कइसे करन? ब्रह्मा कथे, वरदान दे बर मिही दे हों, लेकिन मोर से नी मरे, त काकर से मरही? शंकर के टूरा होही तेकर से मरही किहिस। त ओकर बेटा कइसे आही महाराज? त ओकर बेटा के व्यवस्था करो। त ओकर बेटा के व्यवस्था कइसे होही? तब ओकर दाई के व्यवस्था करो, ओकर टूरा के दाई के। शंकर भगवान के बाई के किहिस सोझ अर्थ में। त शंकर भगवान के बाई कइसे आही? त ओकर बिहाव करो, एकरे बर बिहाव होवत हे। दूसरा कारण, भगवान शंकर कोन? भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। जीव के जीवन में जब तक श्रद्धा और विश्वास के मिलन नहीं होही, तब तक राम कथा अधूरा हे। तीसरा कारण, भगवान शंकर के विवाह राम के कारण होवत सज्जनों, हमर तुंहर विवाह काम के कारण होथे, जग कल्याण के कारण होवत हे भगवान शंकर के विवाह ह, एला पक्का याद रखना। और एकरे सेती मानस में शिव विवाह के चर्चा होइस। आवा मैं बहुत संक्षेप में निपटाऊं, पहिली बिहाव के गोठ हे त पहिली बिहाव गोठ कर दों। सब देवता मन धड़-धड़ धड़-धड़ कैलाश पर्वत में सकलइस, भगवान शंकर ला किहिस, बाबा चल। शंकर जी किहिस, कहाँ? वाह, ते भुला गेस फेर, भगवान राम आय रिहिस नहीं? हव। अब याद रखो सज्जनों, मानस में दू झन बर भगवान गजब न्याय करे हे। एक झन आंखी कान ला मूंद के बइठे रहय, कहीं हो जाय बिहाव नी करांव कहिके, तेल भगवान हा जा कुदरे कोचके ल गे रहय, बिहाव करा। अब एक झन भारी नाचत रहय, मोर बिहाव कराहूं कहिके, तेकर बिहावे होन नी दिस। नारद के बिहाव होन नइ दिस भगवान शंकर ला, कैलाश में जाके राम जी बिनती करत हे का, अब बिनती मम सुनहु शिव, जो मो पर निज नेहु। जाई विवाहु शैल जहीं, मोहि मांगे यह देहु। बिहाव करा ले महाराज। तब भगवान शंकर राम के कारण बिहाव कराए बर हव किहिस। सब देवता मन सकला के ते बिहाव कराहूं केहेस नहीं, हव, त चल बरात जाना हे। भगवान शंकर कथे बिहाव मोर होथे, तुमन ला का अतलंग पर गे। बिहाव बर लड़की घलो लागथे बाबू किहिस। देवता मन कथे लड़की ल हमन देख डरे हन। अच्छा, बिहाव मोर होही अउ लड़की ल तुमन मन करहू रे। चल, लड़की ल देखी डरे, देखी डरे, सियान होत हो। त जोरा करे ल घलो लागही, नून, तेल, लकड़ी, सब के सब किथे, ओकर चिंता मत कर महाराज। सूर्य देवता के 24 घंटा ड्यूटी छेना सुखोय बर। ओ समूह वाली बहिनी मन सब खंद गे हे बरी दे बर, चौर दे बर। ते चिंता मत कर, ते तैयार भर हो किहिस। भगवान शंकर कथे, अच्छा, बिहाव मोर होथे, अउ अतका जरूरी तुमन ल हे, मने कुछ तो कारण हे। भगवान शंकर किहिस, एक घांव धोखा खा गे हों सती के रूप में, त मैं ये दरी जब तक मोला लड़की मन नइ आही, तब तक बिहाव नइ करांव किहिस। त ते कइसे करबे? मैं लड़की मन करहूं किहिस। अउ भगवान शंकर लड़की देखे बर तैयार होइस सज्जनों। सुन संगवारी, तोला सुनावंव, तोला सुनावंव, ये भोला के महिमा हवे अपार, काला बतावंव ओकर लीला। काला बतावंव ओकर लीला, देवता घलो नइ पाए पार, काला बतावंव ओकर लीला। भगवान शंकर लड़की देखे बर तैयार। त आजकल के लड़की देखइया मन कइसे करथे वो? डोकरा मन छोकरा बन जथे, चुंदी पाक गे हे ते मन करिया कराथे। लेकिन भगवान शंकर लड़की देखे बर का करिन? बूढ़ा ब्राह्मण बने हे भोला, अउ हाथ में लाठी टेकत जाय, काला बतावंव ओकर लीला। काला बतावंव ओकर लीला, देवता घलो नइ पाए पार, काला बतावंव ओकर लीला। भगवान शंकर बूढ़ा ब्राह्मण बनिन। जे गौरी शिखर में मैया पार्वती भोलेनाथ ला पति रूप में पाए बर तपस्या करत हे, उही कर आगू में एक ठन नानचन डबरी रहे, वो तरिया, जेल गौरी कुंड कथे आज। उही गौरी कुंड के तीर में गीस अउ भगवान शंकर हे तेन टोंटा भर पानी में निंगे अउ जोर जोर से चिल्लात हे, अरे कोनो बचा लो, कोनो बचा लो, कोनो बचा लो, ये बूढ़ा ब्राह्मण डूबे जाय, काला बतावंव ओकर लीला। काला बतावंव ओकर लीला, देवता घलो नइ पाए पार, काला बतावंव ओकर लीला। कोनो बचा लो, कोनो बचा लो। मैया पार्वती के कान में आवाज पड़िस, आंखी खोल के देखथे भगवान, कोन बूढ़ा ब्राह्मण डूब के मर जही तइसे लागत हे। यदि मैं तपस्या ले उठ के जावत हों तो मोर अतका दिन के तपस्या अधूरा रहि जही, अउ नइ जात हों तो बूढ़ा ब्राह्मण मर जही। का करों? याद रखो सज्जनों, शिव के कृपा कोन ल मिलथे? अपने लिए तो सभी जीते हैं, औरों के लिए भी जी कर देख। अपने दुख पे सब रोते हैं, औरों का गम भी पी कर देख। औरों के लिए जो मरता है, औरों के लिए जो जीता है, उसका प्रत्येक आंसू रामायण, प्रत्येक कर्म ही गीता है। आज मैया पार्वती किहिस, भले मोर अतका दिन के तपस्या टूट जाय तो टूट जाय, मोर अतका दिन के साधना छूट जाय, छूट जाय, लेकिन वो बूढ़ा ब्राह्मण ल बचाहूं भगवान। तपस्या ले उठिन मैया पार्वती, जा करके पानी के तीर में बूढ़ा ब्राह्मण ल आवाज लगाथे, "ए बाभन देवता, इही डाहन आ, मैं तोल बचाहूं।" बूढ़ा बाभन किहिस, मैं ओतका दूर चल देतेंव त मैं नी बांच जतेंव? गजब बचइया अस वो। फेर पानी में खुसर गे। मैया पार्वती रहय तेन आज जब टोंटा भर पानी में जाके वो बूढ़ा ब्राह्मण ला टमड़त हे, जइसे ओकर बांह ला पकड़िन, बूढ़ा ब्राह्मण, बूढ़ा ब्राह्मण नदारद होगे, साक्षात भोला प्रकट हो जाय, काला बतावंव ओकर लीला, काला बतावंव ओकर लीला, देवता घलो नइ पाय पार, काला बतावंव ओकर लीला। साक्षात भोलेनाथ प्रकट हे। बायां तरफ मैया पार्वती ओकर हाथ ला पकड़े हे। ब्रह्मा चिल्लइस, "हे देवी, बांह ल मत छोड़बे, 88,000 साल लगा दे आंखी उघारे में, मैं अभी ही कर साखोचार पढ़त हों," किहिस। और ब्रह्मा जी ऊपर ले साखोचार पढ़िन, सब देवता मन फूल बरसइन, भगवान शंकर और मैया पार्वती के पानी ग्रहण ह पानी में होगे। बोल भवानी शंकर की। भगवान शंकर किहिस, देवी, हमन तो अलग नइ अन वो, लेकिन सब देवता मन के कहना हे, निज नैनन देखन चाही, अपन आंखी में देखबो कथे, त अइसे करबे पार्वती, अब ना तोला मोला पाए बर पूजा पाठ करे के जरूरत नइ हे। होगे तोर पूरा पूजा पाठ परबतिया, आहूं मैं लेके रानी संगे बरतिया। होगे तोर पूरा पूजा पाठ परबतिया, आहूं मैं लेके रानी संगे बरतिया। हाथ में बजावत डमरू बाजा हो, हाथ में बजावत डमरू बाजा, ले जाहूं तोला बइला म चढ़ा के, ले जाहूं तोला बइला म चढ़ा के, ले जाहूं तोला बइला म चढ़ा के, ले जाहूं तोला बइला म चढ़ा के। जब तोर पिताजी तोला लेगे बर आही पार्वती, ते चल देबे, मैं एक दिन तोला दूल्हा बन के लेगे बर आहूं। भगवान शंकर और मैया पार्वती के गुप्त समझौता होइस और आवव बर बिहाव माड़ गे हे। सुंदर भोलेनाथ के बराती जाना हे, समय कम हे, बहुत जल्दी आप और हम सब आगे बढ़न। गोस्वामी तुलसीदास जी लिख पड़िन, लगे संवारन सकल सुर। सब देवता मन अपन अपन वाहन ला सजावत हे। वाहन विविध विमान, अपन अपन वाहन ला सजाइस। हाथी वाला हाथी ला सजावत हे ना, और घोड़ा वाला घोड़ा ला सजावत हे ना। हाथी वाला हाथी ला सजावत हे ना, घोड़ा वाला घोड़ा ला सजावत हे ना। हाथी वाला हाथी ला सजावत हे ना, घोड़ा वाला घोड़ा ला सजावत हे ना। सब अपन अपन वाहन ला सजात हे। कोनो कोनो विद्वान मन पूछिस, महाराज, वाहन ला सजाए के जरूरत काबर हे? तेकर कारण ये हे सज्जनों कि तारकासुर हा देवता मन के रथ के काकरो असकुड़ ला अलग, काकरो सुमेला जोतार अलग, काकरो चक्का ला अलग, पूरा तहस नहस कर दे रहय। तब भगवान शंकर के बल पाके आज लगे संवारन सकल सुर। सब देवता मन अपन अपन वाहन ला अब सजाना शुरू करिस, विमान मन ला। और अप्सरा मन देखिस, ए तारकासुर के डर में खोलखा म खुसरे हन ते 6 महीना होगे दई लॉकडाउन लगे। अइसे कि को मन निकल निकल के मार झमाझम नाचत हे, गावत हे। ए तो रिहिन बरतिया मन के बात। आवव दुल्हा सरकार डहन जावन एक गीत के संग। सियावर रामचंद्र की जय। हमर सियान मन पहिली एक बात कहे रिहिन, दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम। अब नावा जुड़ गे, डिस्पोजल डिस्पोजल पर लिखा है। खैर, इहां के मन नी पिए, मैं जानत हों। हमन नान नान रहन वो, त हमर गांव डहन देखन, जे दाई मन बिल्कुल सियान हो जाय, गली म आना रहय त लौठी ल धर के निकले। कोनो कोनो बहिनी मन के तबियत खराब रहय, गली म आना रहय त लौठी धर के निकले। 5-6 साल पहिली हमर गांव डहन देखों दाई हो, हमरे गांव के मोटियारी मोटियारी बहिनी मन गली गली लौठी धर धर के रेंगे। हमला समझे नइ आय, मन ला का बीमारी होगे भगवान। तब बताइस, ए मन बीमारी वाली नोहे, ए मन महिला कमांडो ए कहाय। त ए मन कइसे करथे लौठी धर के? वाह, पियइया मन ला समझाथे। अब पूछ न पियइया मन कतका समझही तेला, ओ मन तो शायरी बनाय हे वो। जिंदगी दी उसने मुझको जीने को, जी मैंने। किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं न पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने। ओकर पियई ला रमन सरकार नी लिखे, भूपेश सरकार नी लिखे, वह ब्रह्मा लिखे कथे। समझा समझा ते दंदर जाबे। पर एक चीज याद रखना मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जाही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओम डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जाही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, त एमे का डारत हस, इहाँ के इंजन नी बइठी। अउ याद रख ले, जे गाड़ी के इंजन बइठ गे, ओ कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन गांव जाथो त कदे में बइठथो? खटरहा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का? साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आव, आव, ये जिनगी के गाड़ी ला मोक्ष धाम तक कइसे लेगन? रोड रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह सिग्नल लगे रथे, हरा बत्ती, लाल बत्ती, कई जगह बोर्ड टंगाए रथे। कार्य प्रगति पर है, नजरें हटी, दुर्घटना घटी। एक जगह लिखा रहा है, अंधा मोड़ है के। हमन गाड़ी वाला ल कहेन, "बाबू रे, धीरे धीरे, 10-20 में चलोगे तो बार बार मिलेंगे, 90-100 म चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे।" तब जी, कई जगह लिखाए रथे वो, सामने ब्रेकर है, एक जगह लिखाए रहे, "धीरे चलें, सामने स्कूल है।" लइका 3 दिन होगे प्रार्थना होय तब स्कूल में जाय। गुरुजी खड़े करइस, "कस रे, के बजे निकलथस घर ले?" "वाह, मैं तो 9 बजे के निकल जाथंव गुरुजी।" तब बेटा 9 बजे के निकले निकले 11 बजे आबे स्कूल में, का करथस? तब बतइस कथे, "वाह, मैं ओकर आथंव त लिखा है ना, धीरे चलें, सामने स्कूल है कि।" त भइया मोर रोड में चलइया गाड़ी बर अतका सावधानी हे, त जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। कांसा काया ह गाड़ी बने, जेमे जीव श्वासा दुई चाका। बने संभल के चलाबे चलइया, बीमारी के लगे दचाका। कांसा काया ह गाड़ी बने, जेमे जीव श्वासा दुई चाका। बने संभल के चलाबे चलइया, बीमारी के लगे दचाका। टूट के नहीं ते बिखर जाही ये, टूट के नहीं ते बिखर जाही ये, ठाठ एकर पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। समझ ले पाप पुण्य के दुई ठन हबे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोची समझ ले पाप पुण्य के दुई ठन हबे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोल सियावर रामचंद्र की जय। सब बरतिया मन तैयार हो चुके हे। अब ये तो दुनिया के नियम हे जी, जतका बरतिया मन ला डिंगराच पाबे, मैं तुमन ला नी कहत हों, वो तो टेंशन दूल्हा मन ला रथे गा। जे जे दूल्हा बने हे ते मन ला पूछबे, कम खा, कम पी, भारी ताय। हाँ, फेर एकर मतलब ये नी कहत हों, दूल्हा बने से घलो तीन ठन फायदा हे। पहला फायदा ये, सब सगा सोदर मन तोर घर आके कमात हे, तोला कमाए नी लागे, काबर तोर तो बिहाव होवत हे। दूसरा, सब सगा सोदर मन रिश्ता के अनुसार तोर पांव परही, तोला पांव परे नी लागे। 3 दिन तक हर दूल्हा बादशाह हे, बादशाह। तुलसीदास ला पूछिस, कथे, "कस महाराज, हर दूल्हा 3 दिन तक बादशाह हे, त बादशाह के बाद का हो जाथे?" तब बताइस, कथे, नारी बिबस नर सकल गोसाई, ना चाही नट मरकट की नाई। हर दूल्हा 3 दिन तक बादशाह, ओकर बाद बंदर। त तीन ठन फायदा हे। अब बरतिया मन के तो तैयारी शुरू हे, कैलाश में सकलाना शुरू होइस। आवव दर्शन करन कैलाश पर्वत की ओर, मोर भोले बाबा के सिंगार।